जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। हम अंकित तिवारी रिपोर्ट में आप लोग के बतावे जा रहल बानी की खेसारी लाल यादव के गौर नया देवी गीत आप लोग के बीच आ रहल बा। जी हाँ भाई लोग, जौन देवी गीत के नाम बाटे पूजा पाठ होई की ना, जौन गाना के पोस्टर आप लोग स्क्रीन पर देख रहल बानी, आप लोग के बता दी खेसारी लाल यादव के नया गाना के पोस्टर और आप लोग हम बता दी गाना के आप लोग के बीच काले रिलीज कई जा रहा बा सुबह में 5:45 पर। जी हाँ भाई लोग, और ये गाना के फुल वीडियो आप लोग गणनायक फिल्म यूट्यूब चैनल पर देखम जा। खेसारी लाल यादव के नया देवी गीत पूजा पाठ होई कि ना, फुल डिटेल आप लोग के बता दी। गाना में आप लोग खेसारी लाल यादव की आवाज सुनम जाए। गाना के लिखे लगे विकास चंद्रवंशी और ये गाना में म्यूजिक दिल रोशन हेगड़े। जी हाँ भाई लोग, ये गाना के वीडियो डायरेक्टर पवन पाल बारे और ये गाना के निर्माता कुमार सोनू यादव बारे। जी हाँ भाई लोग, तो खेसारी लाल यादव के नया गाना जौन गाना के नाम बा पूजा पाठ होई कि ना, जौन गाना के पोस्टर आप लोग स्क्रीन पर देख रहा बन जा। इस गाना के आप लोग के बीच 20/9 यानी कि काल आप लोग के बीच सुबह 5:45 पर रिलीज कर दिया जाए गणनायक फिल्म यूट्यूब चैनल पर। जी हाँ भाई लोग, इस बात की जानकारी खेसारी लाल यादव अपन सोशल मीडिया के माध्यम से देले बारे। खेसारी लाल यादव इस गाना के पोस्टर अपन फेसबुक आईडी पर शेयर कैले बारे और कैप्शन में लिख रहा बारे फेसबुक के कि तो आप लोग ही बताइए पूजा पाठ होई कि ना, गणनायक फिल्म यूट्यूब चैनल पर कल एकदम भोरे माई के भक्ति से सबके सुबह की शुरुआत हुई। ठीक है, जी हाँ भाई लोग, आता बात खेसारी लाल यादव लिखले बारे अपन फेसबुक आईडी पर हुई गाना के पोस्टर आप लोग के सामने शेयर कैले बारे, जारी कैले बारे। तो कमेंट बॉक्स में जाएंगे और बताएंगे कि आप लोग खेसारी लाल यादव के नया गाना के पोस्टर कैसा लाग रहा बा और कितना लोग गाना के बेसब्री से इंतजार कर रहा बा। और आप लोग बता दी गाना के फुल वीडियो आप लोग के बीच काल सुबह 5:45 पर रिलीज कर दिया जाए।